आज मरे के अवस्था में जब रोड में आएगा ना तो हमने की नौजवान के खूंटा बेकार हो अगर रोड में आए बता ओकरो बापे के वो की रे झारखंड का साला खाटो हमर दादा, खाटो हमर मौसा, खाटो हमर चाचा, आ साला मजा लूट तो हरिया गेलो रे, ओकरो बापे के लगे झारखंड की। तो हमने काका जटाई अगर यहाँ करा धूप जरल हो तो ओकर वोट कर तो हमर ओकर भतीजा है, ओकर भाई ना है, हमने के लोकले कर तो ओकर बापे के ना लगे झारखंड का। तो इतने कह के हमर बीच हमर बड़ो भाई आइलो और जितना भी आइलो सभी के हमर प्रणाम नमस्कार। और ई माटी में के झारखंडी जोहार, जय झारखंड, जोहार झारखंड। बहुत बहुत राजा के धन्यवाद। लेकिन समय ना लेके जाकर वक्ता सुने লে যে যাকর আহ্বানে আজ ঝাড়খণ্ডী ভাষা সংঘর্ষ সমিতি তো সবাই এটা কেউ নেতা আর পার্টি কর बात नहीं लगे, किंतु एक चेहरा इस झारखंडी भाषा संघर्ष समिति के उभरी गए है हमरा के बीचे। तोरा नहीं जानबे जकर आवाज में वो दम आइले जे पूरे झारखंड के हिलाई के रखी देले, झारखंड के तमाम पार्टी और पूरे झारखंड बिहारिया हिलेले। तो आज हमरा के मंच में आइले हो तो ओकरा स्वागत थोड़ा सा जोरदार ताली से होना चाहिए। जकर आवाज में पूरे झारखंड गूंजल है, ये गई आवाज तो के हमेशा बुलंद रहना चाहिए। तो हम दादा के जोहार जनाब, जयराम दा मेरा अपन गोथा रखता, जयराम दा। जोहार सुनवाना बड़ी दूर से आलिए को पारसनाथ पहाड़ धार से आलिए सुनभाग ना। शाम शाम सूरज को ढलना सिखाती है, सम्मा परवाने को जलना सिखाती है। कि शाम सूरज को ढलना सिखाती है, सम्मा परवाने को जलना सिखाती है। गिरकर हौसला ना हारे झारखंडी, अरे गिरकर हौसला ना हार ए झारखंडी, ठोकरे ही इंसान को चलना सिखाती है, ठोकरे ही इंसान को चलना सिखाती है। आज 21 बच्चर बाद ठोकर खाए लाना है झारखंड के लोग, 21 बच्चर बाद ठोकर खाए लाना है तो समझे तो भेतो। बहुत जन हमरा कहले कि 2002 में तो कहाँ हले, 2010 में कहाँ हले, 2015 में विरोध काहे नहीं कर ले, 2019 में काहे नहीं कर ले, आज 21 बच्चर बाद विरोध करल है। तो ओकरा कहलिए अरे पहले मायक कोरा हलिए, फल घास रहे सीख लिए, फल चले ले सीख लिए, बजके ले सीख लिए, अब जुआन भई गेलिए तो अब लड़बै नहीं। 21 बच्चर के भई गेलिए, अब सियान भई गेलिए तो सही खातिर अब बच के लगली भाई, जुआन और सियान भई गेलिए। तो सबसे पहले दादा सब, जेठा सब, काका सब, एखनी आपस कुटुम्ब ढेर जगह जाओ, एखनी जानो हो दुनियादारी। सबसे पहले तो माँ जेठी से बात करे चाहबै तो नहीं बुझला ना आखिर की बात है कि से दिन माने पूरा बंगाल बॉर्डर से महोदा तक महिला सब भी जाके धरना दे देलथिन, तो कुछ तो बात है। एगो कहल गेलै ना, एक महिला के काम बे है घर संभालना, बेचारी चूल्हा चौका गिदर घर गृहस्थी संभाला है, लेकिन जाहिर सी बात है कोई विपदा आ गेलै, कोई तो बहुत बड़का आपदा विपदा आले तबे तो आज मैंने बेटी छुआ के भी सड़क में आ गेलथिन। तो बुझे के बात है। अब बात भाई कि लड़ना कहाँ है, अगर ना लड़बै तो नुकसान भेता है, और लड़बै की ले, आखिर लड़ना की ले है। तो सबसे पहले एगो उदाहरण देके बुझेबो। गोदना लगवाला हिया जितना जाने गोदना लगवाला तो हनी ना लगल बा से कहले माय जे ठीक ले लगवाला है ना, ना तो नानी के दादी के लगवाला है। कभी पूछल हला कि गोदना काहे लगैला? अच्छा देखी हमार जितना बहन सब आगू हो एकनी कहीं ने लगाए लगेते कह ना बड़का गोदना लगेबै कहते ना। आप गोदना माने की शरीर के खराब करना, अपन शरीर के, जबकि एगो स्त्री के पहला श्रृंगार की भेवा है सुंदरता, तो अपन शरीर के खराब करना यानी गोदना गोटे करिया करना। तो गोदना काहे लागल हम बताए दियो है सकल, हमू आधा कहबो गोट हमू छोटे किधर लागियो। तो हमार एगो नाना के my हले, तो ओकरा एक दिन हमें पूछली है नाना के my के कि हाँ गो तो गोदना की ले लगाइल है, देखे में सुने में बड़ी साफ सुथरा है तो गोदना काहे लगाइल है। हमें अपन नाना के माइटी के पूछली है तू एके लाइन कहले कि अरे बाबू एक समय राजा के राज हले, ते समय राजा आवल घोड़ा में चढ़ के, राजा के राज हले, जान बेटी छुआ के ओकरा पसंद लाग हले वो जबरदस्ती ले जा हले। तो अखनी के पूरा नजर से बाँचे खातिर, अखनी के गलत दृष्टि से बाँचे खातिर हमनी अपन आप के करिया करे शुरू कर दिलिए। तो आज के लड़ले तबे तो तोहनी बैसला, ये बात ही माना है ना, नहीं तो ये सम्मान हले की। तो फिर लड़े के जरूरत आई गेलो, बराबरी लड़े को भाषा खातिर। अब कहबा की नुकसान की है, तो सबसे पहला बात, हमनी के यहाँ अभी विनोद बिहारी महतो के विश्वविद्यालय बनले, सभी जाना है घरे किधर के पढ़ल जाओ, विनोद बिहारी महतो विश्वविद्यालय हुआ। अखनी आज कते दिन से मांग कर है कि भाई विनोद बाबू के मायक भाषा लगले कुड़माली, उठाई पढ़ाओ, कुड़माली पढ़ाओ। ओते दिन से मांग करे कि कुड़माली पढ़ाओ, लेकिन कुड़माली नहीं पढ़े। तोरा एगो बताए दे हो, पटमदा में एगो कॉलेज है, पटमदा में शायद जमशेदपुर के आसपास है एगो कॉलेज है पटमदा में, वहाँ मैथिली के 8 गो स्टूडेंट है। कई गो? 8 गो, मात्र 8 गो। गिनी के यार, मैथिली माने है बोरो लैंग्वेज, जैसे भोजपुरी लगो ना बाहरी, तो बाहरी लैंग्वेज, बाहरी भाषा पढ़े वाला 8 गो किधर है? कहाँ? पटमदा कॉलेज में। सरकार में ओकर ऊपर 4 साल में 4.5 करोड़ टका खर्चा कर ले। 8 गो किधर के, मात्र 8 गो किधर है मैथिली पढ़े वाला, और 4.5 करोड़ टका सरकार ओकरा खर्चा कर रहा है। आ हिया हमार हिया चीख चीख के एखनी कह रहा है कि हमरा कुड़माली पढ़ाओ, एखनी 10,000 स्टूडेंट हेतै, एगो दूगो ने 10,000 से सरकार सुतल। तो इटा बुझे भे तो 8 गो स्टूडेंट के 4.5 करोड़ टका खर्चा कर दिले, लेकिन तोहनी के इतना स्टूडेंट हो ओकर दम नहीं भेबो। अभी तक कहबे काहे? तो एक बात बजा, जन्नी लोग कुड़माली पढ़े लगते है, हिया के लोग के अपन भाषा पढ़े लगते है, तो बाहरी लोग के मौका नहीं मिलते, बाहरी लोग के तो मौका नहीं मिलते। तो अखनी तो कहल हलै, जखन बिहार से झारखंड हमनी अलग भेलिए तखन एगो नेता में कहले हलै कि अलग भेलो झारखंड अब खैहा सकरकंद। की कहले कि झारखंड अलग भई गेलो अब खैहा तो नहीं सकरकंद। तो अखनी कहले कि काहे सकरकंद खेबै, झारखंड में जे कोयला अभरक सोना चांदी हीरा उटा हमनी लूटे के काम करबै। तो कैसे लूटबै? अखनी के रहते विधायक, विधायक कहिए जे हमर बावरी तोर लोकल विधायक लगो, तो हमरो ऊपर सब लोकल विधायक हतुन, लेकिन ये IAS IPS बनी के जाता है उगला झारखंड के लोग नहीं रहते, जे बड़ा बाबू बनी के जाता है उटा झारखंड के लोग नहीं रहते, जे कलम टी चलाते। तो फिर उसने भले अखनी इतना नियम कानून बनैले कि आज भी रास्ता खुजले हो, आज भी रास्ता खुजले हो, केओ कखनो आ सकल हो वो झारखंडी भय जितो। कि इटा बेस बात लगे, बेस बात लगे। बंगाल किसका है? बंगालियों का। महाराष्ट्र किसका है? मराठियों का। तमिलनाडु किसका है? तमिल का। बिहार किसका है? बिहारियों का। तो झारखंड की सबके हवक चाहे नहीं ना, सबके तो नहीं हवक चाहे। हमार पुरखा, हमार बाप दादा, हमार काका जेठा इतना बलिदान दिले तबे ना झारखंड बनल है। ऐसे मिलल है कि ससुर जी में गिफ्ट में झारखंड दिले नहीं ना। और ये जैसे इतना सुंदर माटी देखा है, इतना जो हमने खेत खरिहान देखा है कि इगला ऐसने आयल है, हमने खून भी बहा लिया और पसीना भी बहा लिए। अब कहबा कैसे छोटो करी दादी नानी कभी गायर देलो आले मुजारा काढ़ा करके कहलो कखनो खेले लगे हले तन कतो गेल काढ़ा करे, तो काढ़ा माने की लगे? अरे यहाँ बड़का हमने दादा सब अपने से पूछ हमें बताई दियो, इटा सुनल है ना कि गेल काढ़ा करे गेल हले मुजारा नानी हमरा कते बेर गायर देले काढ़ा करे गेल। हमने क्रिकेट खेले जालिए तो कहले काढ़ा करे गेल, हम भाई मोजारा टा बुझले टा गायर लगे, काढ़ा टा की लगे। तो हमार नानी के ससुर जिंदा हले, ओकरा हम पूछले कि हाँ नाना बाबा काढ़ा माने की, काढ़ा इटा कहे गायर में कहे कि काढ़ा करे गेल हले। तो वो बुझले वैसा के कि एक समय ऐसा हले आज से 100 साल 150 साल 200 साल पहले हमने गोटे घर गोष्ठी जे हमने पूर्वज हले वो घारे कुलुक लगाई के अपन जतना हले कारा कड़ा रो और अपन घर गोष्ठी लेके कोनो बोन घर जहाँ पहाड़ पर्वत रहल है और जब तक घर नहीं होल जब तक जमीन के माटी के समतल नहीं कर रहल है और के काढ़ा कहल गेल, और के काढ़ा कहल गेल। तो ऐसे झारखंड में ना ये जे आज कहता है टाटा बिरला कंपनी में आके नजर गड़ा देता है तो ऐसे थोड़ी है, हमने पसीना बहा लिए हट के काढ़ा कहल गेल। जब हमने घरे के लोग सोप जाए के वो बोन टके वो पहाड़ टके वो पथरीला जमीन टके काटी काटी के लेबल करके खेत बना लिए सैट के काढ़ा कहल गेल। ठीक लगा ना दादू बात जी, माना है ना? तो पसीना भी बहा लिए और निर्मल दा शक्ति दा के नामे तो खूनो बहा लिए। और एक बात तो कहे झारखंड सबके लगो तो नहीं मानबो, एकदम नहीं मानबो। अरे वो कहावत है कि जहां जहां तक पानी के स्वाद, जहां जहां तक पानी के स्वाद तहां तक हमरा के जोत। बाप दादा ज्योति के गला है, ऐसने है झारखंड की। कहले ना कि जहां जहां तक पानी के स्वाद तहां तक हमरा के जोत। बाप दादा ज्योति के समतल करी गेला है, कोकरो बापे ने झारखंड के उगाइल है। आज कहते ई कंपनी वाला के कोयला देखा तो मानबै नहीं मानबै। अब वो समय नहीं रह गए। कहलियो तो पहले हमने जुआन भेवा हलिए, अब सियान भेवे सीखलिए, अब सियान भेवे लगलिए। ओहटे तो पेटे दर्द भेवे लगले एखनी के, ओहटे एखनी पेटे दर्द भेवे लगले। क्या रे ई झारखंडी हमनी के लोग की के ठोड़ राण हड़ कहे ना, इले हड़ लोग लागो। तो हड़ लोग के लिए इतना पढ़ी ले हड़ लोगवा ई ढोड़ लोगवा हड़ जाते पढ़ी ले, एहटे तो पेटे एखनी दर्द भई गेले। अपन हक अधिकार जखन मांगे लागले तो एखनी कहे लागले बाहरी भीतरी। एक बात जान ले, आज सब जान जो 50 साल पहले विनोद बाबू के पढ़ा, विनोद बाबू में कभी बाहरी भीतरी नहीं कर रहा है। वो तो अपन लोग के अन्याय से बचवे खातिर समाज के संगठन कर रहा है। बाहरी भीतरी तो बाहरी के नहीं कर रहा, बाहरी भीतरी तो बाहरी के नहीं कर रहा है। हमने कभी बाहरी भीतरी नहीं कर लिए, बल्कि हमने तो अपन आप के बचवे खातिर संगठन बनवा लिए। अपन समाज में जो कुरीति हले ओगला खातिर हमने लड़ा लिए, हमें तो कभी परदेसिया से नहीं लड़ा लिए। तो इगला बुझे के फेर है, हमने के लड़ाई कोई व्यक्ति से ना है, कोई भाषा से ना है। हमार लड़ाई है कि हमार माटी तो हमार भाषा में बात होना चाहिए, हमार माटी तो हमार भाषा में बात होना चाहिए। और पहली कह लियो कि मगही और भोजपुरी हियाँ लगबे नहीं करे, तो हियाँ लगे ना भाई। तो कहे है कि हमें लगे झारखंड के, हमें झारखंड रह लियो तो बजे के देखाओ काड़ा भेड़ा माड़ा पीड़ा डाड़ा बन बजक तोरा झारखंडी मानबो, बजक ना ऐसे कैसे बताए, बजक तो काड़ा भेड़ा पीड़ा माड़ा डाड़ा डंडा बजक तो लगे झारखंडी। झारखंड हमार लड़ाई बाद, हमार पुरखा के बलिदान के बाद झारखंड मिलल है। ईटा के आर बेचे दिए काम ना है, जैसन लड़े भतो हमनी लड़े के काम करबे। आर ई लड़ाई में अगुवाई माय बहन सब तोहनी के करे को, तोहनी के ई खातिर करे को, काहे आज भी देखिया संस्कृति के बचाए के बात रहा, चाहे समाज के बचाए के बात रहा, जनता तोहनी बचाए के राखल उटा हमनी नहीं राखल। अब कबा कैसे कोकरो घरे किधर भेदर की कहे हरवाहा की रोपनी है ना, कहिया ना कि हरवाहा भेले की रोपनी, तो हरवाहा के सिस्टम खत्म भई गेलो, ट्रैक्टर ढुक गेलो, हरवाहा के सिस्टम खत्म भई गेलो, ट्रैक्टर ढुक गेलो। रोपनी है कि नहीं है? रोपनी के सिस्टम है ना नहीं है? तो रोपनी के मान आजो है ना, तो के बचे तोहनी ना, तोहनी ना बचे भा। हरवाहा खत्म भई गेलो, हरवाहा खत्म भई गेलो, हरवाहा ना हो, ट्रैक्टर ढुक गेलो खेते। अब तो दू चक्का हो ट्रैक्टर ढुक गेलो, लेकिन रोपनी टी आजो रोपनी हो है ना। तो बचाए के जिम्मा तोहनी पर हो, बचाए के जिम्मा तोहनी पर हो। और हम तो बार बार कहिए कि लड़ना भर मेरा काम रहा, माताओं बहनों का संग्राम रहा, सर पर ताज नहीं चाहिए मुझको, राज नहीं चाहिए मुझको, वैभव विलास की चाह नहीं, अपनी कोई परवाह नहीं, धन को धूल समझता हूँ, जीवन का मूल्य समझता हूँ। तो ये लड़ाई के तोहनी का अगुआ हम बार बार कह रहा हूँ। और एक बात 1865, अब थोड़ा सा इतिहास के बात करे चाहे कि आज जे लोके को हमनियो झारखंड रहो, झारखंड के कल्चर, तो 1865 में एगो इंडियन सक्सेशन एक्ट बनल हले, इंग्लैंड सब में बनल हले, अंग्रेज सब में। ओकर में हले कुछ जमीन के पहचान हले, कुछ सांस्कृतिक पहचान हले, कुछ धार्मिक पहचान हले। और वो एक्ट 20 साल बाद फिर से सर्वे स्टार्ट भेलै और 1913 शायद नोटिफिकेशन संख्या 550 या 500, मई महीना 500 में अंग्रेज लिखला कि गोटे देश चाहे मान्य हो, गोटे देश चाहे मान, लेकिन झारखंड के लोग नहीं मानतो, एकनी फेनो पहचान। अंग्रेज की कह रहा है एकनी के फेनो पहचान हो, झारखंड के लोग के जे छोटा नागपुर के पठार में रहो हो, एकनी के फेनो पहचान हो। वो खुद कह रहा है, नोटिफिकेशन भी खुद कह रहा है 1913 में कि झारखंड के लोग के भिन्नो पहचान हो। तो इटी माने है तो हमनी के भिन्नो पहचान है। अरे जब अंग्रेज नहीं हल है, जब अंग्रेज नहीं हल है, जब मुगल गुगल नहीं हल है, तखन से हमनी के संस्कृति है। जब सिंधु सभ्यता नहीं हल, वैदिक सभ्यता नहीं हल, हमनी के राण सभ्यता है, हमनी के राण सभ्यता हल। अरे अब तो कुछ दिन पहले पेपर में आयल भी हलो ना कि सिंहभूम के पहाड़ों से है, अफ्रीका से पहले सिंहभूम के पहाड़ों से लोगों की उत्पत्ति का प्रमाण मिलता है। तो अब तो पारासनाथ के पहाड़ और दामोदर के आचरा भी कह रहा है कि हमने बहुत पुराना लोग लगी। अब तो पारसनाथ के पहाड़ और दामोदर के आचरा भी कह रहा है कि हमने भिनू लोग लगियो, हमनी के भिनू पहचान हो। हमनी के पहचान टी इंग्लैंड वाला डिस्टर्ब नहीं कर रहा, जे 300 साल भारत राज करके गेलै, गुलाम बना के गेलै, ओखनी हमनी के छेड़े पड़ल है, क्योंकि हमने भिनू पहचान है। वो खुद कह रहा है एखनी के भिनू पहचान हो। तो आज फिर से आवश्यकता है हमनी के अपन पहचान टी के बनाए के रखे के, अपन भाषा के हमनी खूबसूरती है। अब ये देखना अगर केहू कहते है हार जोते तक हिंदी में की कहते है? हल जोत रहे, हल जोता जा रहा है। इंग्लिश में कहते है प्लॉगिंग, और हमने भाषा की कहता है फारनी, सवारनी, जाबर, कहा दो। इतना खूबसूरत बखान है ना? पानी गिरते तो इंग्लिश वाला के लिए कहते it rains, Hindi वाला कहते बारिश होती है। इंग्लिश में की कहता है? It rains. और हिंदी वाला के लिए कहते बारिश होती है। और हमने के लिए की कहता है? आज आंध्रा ढुकलै, आज हथिया ढुकलै, आज पूर्वहा ढुकलै, आज पचमहा ढुकलै। लागे ना लागे? तो इतना खूबसूरत बखान, इतना प्रेम है हमनी के भाषा में, और हमनी की करे हैं? बाप के बाप ना परदेसिया के काका कह रहा है। तो हटे तो लड़ाई लगाए, हटे तो माटी के लड़ाई लगे, हटे तो मातृभाषा के लड़ाई लगाए। आज ये लड़ाई टिके लड़े रहतो, आज ये लड़ाई टिके लड़े रहतो, क्या कि हमनी के हर कल्चर के ला खूबसूरत है ना दादू? हमनी के लोग पढ़ल लिखल ना हला, हमनी के पुरखा हला से पढ़ल लिखल ना हला, लेकिन ओखनी जे जे कहबी गिला कहल है वो प्रकृति के और विज्ञान के चुनौती रहे रहे। हमनी पुरखा पढ़ल स्कूल कॉलेज में पढ़ल लिखल नहीं हला, लेकिन ओकरी जन जन कथा गिला कहे के गेला ओटा विज्ञान के ना भगवान के चुनौती दे रहे। अब कहबा कैसे? एगो कहावत ना है कि आमे बान तेतरी टान, है ना? आमे बान तेतरी टान माने की जन बच्चर आम भेतो पानी खूबे गिरतो, जन बच्चर तेतर भेतो पानी नहीं गिरतो। तो क्या कहे के गेलै? हमनी के दादा पर दादा के ऐसे हजार साल पहले ओखनी स्कूल कॉलेज गेल भी नहीं होला, से ओखनी के बाद भगवान के चुनौती दे रहा है, पानी गिर रहा है, यानी मान लेना भाई तो प्रकृति के और विज्ञान के चैलेंज कर दे कि हमें पान और तेतरी टान। तो हमनी से संस्कृति के लोग लगा, हमनी के एगो विशिष्ट संस्कृति हलै, हमनी के विशिष्ट भाषा है, हमनी के विशिष्ट रहन सहन है, हमनी सबसे भिन्न लोग लागला छोटा नागपुर में रहे वाला। इटा के माने रहतो, इटा के स्वीकार करे रहतो, और आज अपन आप के बचवे भेतो, कहे कि अखनी नजर धीरे धीरे हमनी के माटी में हमनी के संस्कृति में डाले लगल हो। आज इटा बचवे भेतो, और बचाना हमर तोहर और विशेषकर माता बहन इटा तोहनी के काम रहतो, काहे इटा के नेतृत्व तोहनी के करना हो। अब थोड़ा सा बात करबै भाषा के बारे में, क्योंकि पढ़ल लिखल के गिला भी बहुत आते नहीं है कि भाषा के थोड़ा सा इतिहास के बात करबै। 1965 जब भारत देश आजाद भई गेलै 1965 में, तो भारत के सरकार निर्णय लेलै कि हिंदी के हिंदुस्तान के भाषा बनेबै। अच्छा की तो नहीं जाना हिंदी हिंदुस्तान के भाषा लगे की? हिंदी हिंदुस्तान की भाषा लगे की नहीं लगे? उत्तर भारत के भाषा लगे, खाली उत्तर भारत में बजकल जाए, दक्षिण भारत में हिंदी नहीं बजकल जाए। तो सरकार निर्णय लेलै कि हिंदी यानी हिंदुस्तान, तो हिंदी के गोटे इंडिया हिंदुस्तान के भाषा चल बनाए देबै। बहुत जोरदार विरोध भले तमिलनाडु में, ओखनी 12 गो लोग के जकर में टीचर मास्टर हलै, 12 गो लोग जकर में मास्टर हलै, ओकरी खुद के पेट्रोल दे के माचिस मार लेले, लेकिन हिंदी के भाषा नहीं स्वीकार कर ले। 10 गो हलै, अच्छा चल 10 गो माना है, 10 गो 12 गो जे हलै, ओखनी खुद के माचिस मार लेले, लेकिन हिंदी के अपन भाषा नहीं मान ले। सोचा अपन आपके जला लेलथिन, ओखनी कोकरो नहीं मारले, दोसर भाषा भाषी लोग के नहीं मारले, वो लोग गिले अपन आप के मारी लेले, लेकिन भाषा के स्वीकार नहीं करले। अब कबे काहे सेटो बुझाई दियो, ई खातिर ओखनी कहना हले कि उ लोग गिला जकर हिंदी बज को हो, जे हिंदी में तेज हो, उ जखन हमर गांव टी आइतो, उ जखन हमर क्षेत्र टी आइतो, तो नौकरी चाकरी सब चीज तो लुटी के ले जातो, जैसन आज भेलो हमनिक संगे। तो सैन यही भोजपुरी मगही जब तोर हिया आइतो तो तोर अधिकार तो लुटी लेतो, लेतो कि नहीं? तो सह खातिर ओखनी मरना पसंद कर ले, लेकिन हिंदी के हिंदुस्तान के भाषा स्वीकार नहीं कर ले। एक ओखनी लॉजिक रख ले। और एक बात बहुत जाने ऐटा कहत रहो कि तोरा 2000 से पहले झारखंड कहाँ हलो? उत्तर मिले चाहिए कि बहुत जन तोरा कहतो कि 2000 से पहले झारखंड कहाँ हलो? क्वेश्चन करत रहो ना, तो उत्तर सुनवा कि 2000 से पहले झारखंड कहाँ हलो है? बिहार कब बनल है? 1912। बहन साहब बिहार कब बनल है? 1912। सीएनटी कानून कब बनल है? 1908। सीएनटी के फुल फॉर्म की भेलै? छोटा नागपुर टेनेंसी एक्ट। तो छोटा नागपुर ते ना झारखंड बनलै, तो हम तो 4 साल पहले से ही है, हम तो 4 साल पहले से ही है। तो पहले इतिहास भूगोल के जानकारी तोय राख, जे नहीं जाने हैं। हमनी अबरी पढ़े लगलियो और लड़े लगलियो, इटा हमनी जाने लगलियो। अब बहुत जाने कहतो कि भाई हमनी ढेरे दिन से यहाँ रहो, हमनी यहाँ ढेरे दिन से रहो। तो ओकरा कहिए तो अपन राज्य जो और हुआ घोषणा कर कि हमें हुआ के नागरिक नहीं लगियो, हियां के भाषा सीख। अब तो आए एगो हले बागमारा के एगो प्रमुख हले, बागमारा बगल के तोहर बागमारा में प्रमुख माने की पहले पंचायत समिति, वो पंचायत समिति बना है जाके वो बागमारा के प्रमुख बना है और फिर 5 साल बाद बिहार में हम पुलिस बन जाए। तो इटा तो अन्याय नहीं है कि तो हियो बनबे और हुओ बनबे और हिया के लोग कहाँ जाते, औटे तो लड़ाई लगे। वो मेहरारोटी 5 साल हिया सरपंच यानी पंचायत समिति का फिर जाके प्रमुख बनाए बागमारा ब्लॉक के और 5 साल जब गेल बाद अपन बिहार में जाके फिर नौकरी करे पुलिस के, हुओ और हियो, एगो टांग हिया एगो हुआ, तो हटे तो लड़ाई लगे, उठा नहीं चलतो। एक जगह रहो, एगो राज्य में रहो, एगो राज्य में अपन तो पहचान रख, एगो राज्य के आइडेंटिटी लेके चल। ये दोहरी नीति माने और एक बात है ना, बहुत जन कहतो कि तोरो बाप दादा के सर्टिफिकेट में लिखल हो बिहार तो जलाई दी कहलो क्योंकि तो नहीं के उत्तर मिलल जाए, अखनी को सवाल के उत्तर मिलना चाहिए ना। जैसे बहुत जन कहतो कि भाई 2000 से पहले तोरो तो सर्टिफिकेट बिहार लिखल हो, कहत रहो ना, तो अखनी के कहिए ना कि लाल किला तो मुगल में बना के गेलो, कह के फेंकी थी। ट्रेन टी तो अंग्रेज में लेके गेलो, ई ट्रेन टी के देखाइलो अंग्रेज में, तो कबाड़ के फेंकी थी ट्रेन टी के। तो ई सवाल गिला एकदम एकदम जे बोका लोग जकरा कोनो जानकारी नहीं ओकर सवाल लगो, तो हूं तो हले ना अंग्रेज के टाइम तो ट्रेन टी ओकर लगो, ओकरा जब भगल तो ट्रेन टी फेंकी दी, कहा चला है ओकर ट्रेन टी। तो सैन्य तोर समय तोरा हटा लिया अपन राज्य से, तकर मतलब थोड़ी कि हम सर्टिफिकेट टी जला देबो, तो ट्रेन टी छोड़ दी हमें सर्टिफिकेट टी जला देबो। और एक बात, अब थोड़ा सा फिर से एगो इतिहास के कि एगो भाषा में दूसरा भाषा के कैसे खत्म करा है तो बताए रही। एक संस्कृति में अगला संस्कृति के खत्म कैसे करा है यह तो बताले चाहबो। तो नहीं हर्यक वंश के नाम सुनल है? भारत देश में जो इतिहास जन किधर पढ़ा हो ओकरा जो पहला राजवंश मिलतो तो हर्यक वंश मिलतो। हर्यक वंश के खत्म कर ले तो जाके नाग वंश में, नाग वंश के खत्म कर ले नंद में, और नंद वंश के खत्म कर ले मौर्य, चंद्रगुप्त मौर्य, मौर्य वंश के खत्म कर ले शुंग वंश में, शुंग वंश के खत्म कर ले कण्व वंश में। यानी इतिहास की कह रहा एगो वंश में दूसरा वंश के खत्म करी दिले। तो सही यार ई भाषा टी हमनी भाषा के नहीं खत्म करतो के गारंटी लेते, एकदम खत्म करतो। और एखनी तो साजिश करिए रहा, एखनी तो साजिश करिए रहा। 8 गो स्टूडेंट के 5 करोड़ खर्चा कर दो, हमारे यहाँ 8000 है से अभी तक पढ़ाई शुरू करे में एखनी दाम नहीं भेलै, तो साजिश तो भाई रहा। और एक बात, अभी खोटा के सिलेबस भी बढ़ा दिले, बहुत लोग खोटा भी बच के हमने यहाँ तो ओकर सिलेबस दुगुना कर दिले। हम बराबर अपन भाषण में कहत रहिए कि तो जखन नौकरी लिए जाबे ना तो तोरा पूछ तो जीको स्लोवाकिया के स्पेलिंग बताओ, झारखंडी है तो भाई ठीक है नौकरी तुमको दे देंगे, लेकिन चलो तुम बताओ क्या बताओ, जीको स्लोवाकिया का स्पेलिंग बताओ नौकरी ले लो। कहते जाने जाने हैं जीको स्लोवाकिया का स्पेलिंग पते नहीं कि सी से है जेड से कि जे से, और ओकरा की पूछतो गोवा का स्पेलिंग बताओ ले लो नौकरी ठो, जियो ए गोवा नौकरी तोर, और तोरा की पूछतो जीको स्लोवाकिया। भई गेलै ई एग्जाम के लिए जाए लगले उटा में भेदभाव देखाए लगले। तो हिया तोर जे पेपर लगो तोर जे भाषा लगो उटा टफ कर देतो, ओकर भाषा टा कम कर देतो, और इटा भेतो। और एक बात, ई लड़ाई टी में कोई बाहरी लोग के जे कहे ना बिहारी झारखंडी बंगाली झारखंडी कोकरो दर्द ना है। हमरा बिहार के जज में फोन कर है, हमरा राजस्थान के एगो मरवाड़ी में फोन कर है, हमरा एगो पंजाब के पंजाबी में फोन कर है और कहे तो अच्छा काम करे। हम कहबे कैसे? अच्छा एक बात बताओ, अगर गोटे इंडिया टी एके रहतलै, कश्मीर से कन्याकुमारी तक, गुजरात से अरुणाचल प्रदेश तक गोटे इंडिया टी एके रहतलै तो पुलिस के नौकरी के लेतलै? पंजाब ओकर से पारतलै कि पंजाबी गिला से हट्टा कट्टा मास्टरी क्या करतलै? केरला बंगाल। तो सह खातिर उ पंजाबी नहीं कहले कि हमरा हमरा तोरी बात थी बहुत अच्छा लगलो, सही बात। अगर पुलिस के वैकेंसी बेतलै और पंजाबी गिला गोटे देश में नौकरी करतलै तो नागालैंड में हैंडल कैसे करतलै? वहाँ भाषा ही नहीं जाना है। वो बंगाल में पंजाबी टी हैंडल कैसे करतलै? कोई अगर पंजाबी बंगाल में आ जीते पुलिस बन के वो हैंडल करे पारते सिचुएशन टी नहीं पारते, वो जानबे नहीं करे। तो लोग पे पूरा सपोर्ट कर ले हमरा। वो बिहार के जज लगे, वो कहले कभी नाम खाली नहीं लिया, लेकिन तो कह पा रहे कि हम बिहार के लगी और जज लगी। वो हमरा सीधे कहले कि ई बात के तोर समर्थन करे हो, जखन तोर झारखंड के लोग बोने पर्वत में रहल, এটা तो मानभा ना भाई, এটা माने रहे तो। ताकि हमनी घरे अभियो बहुत जने हमनी के बारह काटा हो, कोकरो भेड़ा काटा हो, तो हमनी बोने पर्वत में पुराना संस्कृति लेके चले वाला लोग लाइटा माने भेतो। तू हेटे उदाहरण दिले कि तोहनी जखन जंगल पर्वत बोने रहा है ना, हमनी बिहार में नालंदा विश्वविद्यालय हलो, हिया तोर विक्रमशिला विश्वविद्यालय हलो, एखनी पढ़ल लिखल लोग लगो, ई मैथिली जे बच हतुन, जे एखनी बिहारी लोग हतुन, एखनी तेज लोग लगो, तोहर लोग गिला एकर सामने टिके नहीं पारबे, क्योंकि ओखनी हजार साल से पढ़ते आए लोग। नालंदा विश्वविद्यालय आज विश्व के एगो नामी विश्वविद्यालय, हमने अभी पढ़े कि नहीं नालंदा विश्वविद्यालय? तो बिहार में सदियों से नालंदा है और हमने सही टाइम बने हलिए, हमने जंगले हलिए, हमने काढ़ा कर हलिए, है ना? तो भाई कैसे पारबे? तो बिल्कुल ई लड़ाई में ओकरे पेट में दर्द भेव है जे अपनो घरे खाए खोजे है और लोग के चोराई के छीन के खाए खोजे है, ओकरा दर्द भेव है। कोई बाहरी के दर्द नहीं भेलै, कोई बाहरी के दर्द नहीं भय रहलै लड़ाई में। जे अपनो खाए खोजे है और बगल एक चोराई के खाए खोजे है, ओकरा यहाँ दर्द भय रहल है। तो अब सीधा बात है, झारखंडी का कर झारखंड, झारखंडी का। अब कहावत हले ना गो कि लेलवा के बहू सबके भौजी, हाँ जेठी काकी सब हले ना कि लेलवा के बहू सबके भौजी, तो से हाल झारखंड के भई गेलो, से हाल झारखंड के भई गेलो, ई सबके भई गेलो। जे 2 दिन के तंबू गाड़ देलो ओकरो भई गेलो। तो इटा अब नहीं भेतै। लेलवा भौजी काहे ठिका लेते सबके भौजी? भाई वो लेलवा लगे तो लगे, वो जकर भौजी तकरे भौजी, सबके ठिका नहीं लेल है वो। अब लड़ा के तैयारी है, लड़ा के बारी है, तो लड़ा खातिर तैयार है, साथ है ना? हाँ। ये लड़ाई के नेतृत्व तोहनी के करना हो बहन साहब। हाँ। तोहनी हाथ में खड़ा हो रहा है। हाँ एक बात, अब अंतिम संदेश, आज के बाद झारखंड में जितना कोल कंपनी है, जितना कंपनी है जे है, अगर वो जमीन लेता है तो जमीन के बदले नौकरी के मांग नहीं होता है, जमीन के बदले नौकरी नहीं चाहिए, जमीन के बदले मालिक लगियो, बराबर के अंशीदार हिस्सेदारी चाहिए। नौकरी हमें देबो, हमार बापेर जमीन हमें काढ़ा करल, हमार बापे काढ़ा करके रखल यो, हमें नौकर नहीं बनबो, हमें अंशीदारी लेबो, हमें हिस्सेदारी लेबो, कंपनी आओ माना नहीं हो, बराबरी के हक लेबो, नौकर हमें पैदा करबो। जरूरत पड़ता है, अगर जरूरत पड़ता है तो ये जो कहावत है ना, हम दो हमारे दो, बिल्कुल नहीं। अब हर भाई हर बहन सबसे अड्डे अपील रहतो, एगो बेटा चाहे बेटी एक्स्ट्रा पैदा कर, ओकरा निर्मल महतो बनाओ, ओकरा शक्ति महतो बनाओ। एकदम नहीं। अब हम दो हमारे दो नहीं, एगो बेटा चाहे बेटी जे लगाए, वो बेटी लगाए चाहे बेटा लगाए, ओकरा एगो के निर्मल शक्ति बनवाए। तो इस सिचुएशन समय के मांग हो, समय के मांग हो। आज अगर मैं चतला तो इस समय बार बार ना है, तो आज अगर मैं चतला इस समय बार बार ना है, तो बड़का अपने भाईचारा के बात कर है। गोली खाते शक्ति महतो, गोली खाते मणिनाथ मंडल, गोली खाते तोरिया के रसिक हांसदा, और साहब विधायक बनते हैं बक्सर के राज सिंह, और कहते हैं हम भाईचारा की बात कर रहे हैं। सांसद बनते पटना बलिया के पीएन सिंह, और कहते हैं हम भाईचारा की बात कर रहे हैं। गोली हम खेबे और विधायक सांसद हो बनते, हटे लड़ाई लगो, हटे लड़ाई लगो, और लड़ा खातिर तैयार रहे तो आने वाला दिन साजिश तो भैये रहा, साजिश तो भैये रहा लो, तो लड़ाई खातिर तैयार रहे तो लड़ा तो अपन हक अधिकार खातिर। हमें की बंगाल के लिए को छीने ले, बंगाल कहलिए कि हमरा मास्टर नहीं बनाओ, मास्टर बनाओ, हम बिहार के लिए। हम झारखंड में अपन हक नहीं मांगे तो कहां मांगबे? अपन अधिकार हक मांगना गुनाह है कि? यदि गुनाह है तो सब एक साथ गुनहगार बनबे। तो समय अनार भी भई गेलै, साँझ मरौली भी समय आए लगलै, तो बहुत दूर से आयल हलिए। इस अखनी तो बुझ गेलो, अखनी फेसबुक चलू हो, यूट्यूब चलू हो, अखनी हर जगह सब जाना तुन। दादू सब भी बड़ी तेज हो, अखनी मैंने बताए रहल अखनी मुस्कान से तो हनी बुझे पड़ला, बहन सब बुझे पड़ला लड़ाई की लगे, काकी जेठी सब बुझला लड़ाई बुझाई तो पार लियो, बड़ी दूर से कहल आयल हलिए, बुझाई पार लियो ना। तो लड़ाई टीम अगुवाई तो नहीं करना। और एक बात, ये लड़ाई टीम हमरा कोई व्यक्ति विशेष, कोई हमनी के जो पार्टी भी है ओकर विशेष पे ना है। कभी हमें जब भी कहीं भी वीडियो में कुछ कहे तो हमें 30 मिनट कहा है, अगर दिक्कत है तो हमें 30 मिनट के वीडियो सुन ले। पेपर में अगर छापो है तो 2-4 दिन ऊपर नीचे है पारी पहले के कहो। तो अगर कोई ऐसा पार्टी विशेष के लगा, कोई व्यक्ति विशेष के लगा, तो ऐसा ना सोचिया जे हमें शब्द में कहो ओटे गौर करिया, पेपर में 1-2 लाइन ऊपर नीचू है पारी। तो बस ऐते विनती रहलै, लड़ाई तो हनी ना ना, सभी हमनी मिलके लड़ना है। और निर्मल दा के पंक्ति से समापन करबै कि सवाल बनकर फिर उठूंगा, कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना। सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना। मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना, मेरे खून का हिसाब रखना। जय झारखंड, जय झारखंड। खून और पसीना दियो बहा लिए तभी सोना झारखंड मिलल है। इस सोना झारखंड के जिम्मा तोहनी पर रहलो। हर घर से निर्मल दा बने के चाहे, हर घर से शक्ति दा बने के चाहे। तैयार है ना? हाँ। तैयार कि हो गई पीर पर्वत से अब पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत से अब पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए। हंगामा खड़ा करना मकसद नहीं है मेरा, हंगामा खड़ा करना मकसद नहीं है मेरा, कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए। जय झारखंड, जय झारखंड। ये आग कहीं भी लगे, ये आग कहीं भी लगे, तेरे सीने में या मेरे सीने में, ये आग कहीं भी लगे, तेरे सीने में या मेरे सीने में, ये आग जलनी चाहिए, ये आग जलनी चाहिए। 21 बच्चर बाद आग टी जलल है, बूते दिए एकदम कोई चांस नहीं होना चाहिए। ये आग टी के जलाए के रखना हमनी तोहनी सबके जिम्मा रहलो। और ज्यादा नहीं, सबके जोहार, जय झारखंड, जय झारखंड। और विशेष धन्यवाद ये आयोजन कमेटी बहुत सुंदर कार्यक्रम कर एकदम शांति व्यवस्था में। सिलफोर के साथी सब, सिलफोर के भाई सब, काका जेठा बहन सब, सबके बहुत बहुत धन्यवाद करे है, जोहार करे है, नेहर करे है कि तोहनी आज एक बहुत बड़ा कार्यक्रम करला जकर माध्यम से। और साथ ही साथ जिला प्रशासन के टीम भी है, क्योंकि कोई भी प्रशासन के टीम हमने सदैव सहयोग करल है। अखनी को विशेष धन्यवाद देबै, आभार प्रकट करबै। राजेश दा भी साथे है, अंतिम में ओकरो बहुत धन्यवाद देबै, क्योंकि अखनी के नेतृत्व में बोकारो जिला से अखनी के सामूहिकता में ई कार्यक्रम की स्टार्ट करल है। ई आग की झलक चाहे कि अब याचना नहीं रण होगा, अब याचना नहीं रण होगा, जीवन जय या मरण होगा। अब याचना नहीं रण होगा, जीवन जय या मरण होगा। हेमंत बाबू अब युद्ध ऐसा होगा, पहले न कभी जैसा होगा। जय झारखंड। आने वाले 100 जन्मों का नुकसान नहीं भर सकते हो, इस युद्ध की भीषणता का अनुमान नहीं कर सकते हो। भाषा से भाषा टकराएगा, भाषा से भाषा टकराएगा, फिर शेष कुछ बच न जाएगा। जीवित जन अंग भंग होंगे, मरने की लाचारी होगी। इस सर्वनाश की हेमंत बाबू तुम पर जिम्मेवारी होगी, तुम पर जिम्मेवारी होगी। जय झारखंड। कैसे लिया झारखंड, लड़ लिया झारखंड, कैसे लिया झारखंड, लड़ लिया झारखंड, कैसे लिया झारखंड, लड़ लिया झारखंड। बड़ी मेहनत से बड़ी शहादत के बाद झारखंड मिलल है। इस शहादत की बेकार नहीं होके चाहे। और लास्ट में इतने संदेश देबो, विनोद बाबू के आखिरी संदेश देना चाहे। अगर विनोद बाबू के बात नहीं हेतै तो तनी बेईमानी हेतै। विनोद बाबू हमनी के आदर्श लगे। तो विनोद बाबू की कहला, पढ़ो और लड़ो। पढ़े तो खूब पढ़ा, पढ़े खूब पढ़ा, लेकिन जखन लड़क बारी आले तखन भाई भाई एक बित्ता जमीन खातिर लड़ गेलथुन, गोतनी गोतनी एगो गहना खातिर लड़ गेलथुन, बहन बहन कहलो बापे हमरा फ्रिज नहीं देलो मुंह फुलाई लेलो। तो विनोद बाबू ई लड़ाई नहीं कहल, पढ़ो और लड़ो में विनोद बाबू ई लड़ाई नहीं कहल। विनोद बाबू कहल जखन तोर भाषा में, जखन तोर संस्कृति में, जखन माटी बेटी रोटी में संकट हेतो तखन तोरा लड़े को। आज खातिर विनोद बाबू लड़े कहल, आजो खातिर लड़े कहल। तो विनोद बाबू कहाँ लड़े कहल बुझला ना? विनोद बाबू कहाँ लड़े कहल बुझला? मुर्गा लड़वा नहीं कहल दादा साहब। हुआ नहीं लड़े कहले, हुआ ऊर्जा बर्बाद नहीं करा। आज तो हमनी के आवश्यकता है झारखंड के, नहीं तो हमनी गुलाम हो जीबै। तो विनोद बाबू कहाँ लड़े कहले सेटा ध्यान रखिया। और एक बात, भाषा खोच लगे, भाषा की लगे? खोच लगे। बात खतियान के बताए, भाषा खोच लगे, खोच हमने के उसकुन बेटे खोच पाइलिए। हमने के असली लड़ाई की लगाए? खतियान के लगाए, खतियान के लगाए। 1932 के खतियान। अब बहुत जने कहा है कि 1932, अरे भाई सरदार पटेल के माना है कि नहीं माना है? सरदार पटेल में 1946 में स्पष्ट कहा है कि लोगों की मांगे जायज है या ना जायज, सही है या गलत है, लोकतंत्र है, लोगों की मांगे माननी चाहिए। जय झारखंड। फिर से पंचायत के जितना साथी सब समिन के धन्यवाद, पुलिस प्रशासन टीम है अपने के धन्यवाद, मीडिया बंधु सबके धन्यवाद, और विशेषकर जे महिला साथी सब अथिन, महिला माय काकी जेठी नूनी छोटे बड़े सब आई गेलथिन, तो अखनी के सबके धन्यवाद करे है। और एक बार फिर पूछबो, बुझे पारला? बुझाए पारलिए? तैयार हो? आगो तोहनी पीछू हमनी, रेडी? अरे भीड़ नहीं करिया, जात करी भीड़ नहीं करिया, हमनी कोई नेता नहीं लगी, ठीक ना? आराम से जीबै, सब अपन लोग लगे, अगर केओ मिले चाह तो सबसे मिली लेबै, ठीक हो? भीड़ करे के आवश्यकता ना है। फोटो भी खींचेते तो एक धारी धारी रहिया, सबसे खिंचा लेबै, हमनी कोई नेता नहीं लगे, तोहनी के बेटा लगियो, तोहनी के भाई लगियो, बस तोहनी के आशीर्वाद रहे चाहे। और हमर मकसद है कि यदि हमें ठीक है तो सब हमार नियर बना, हर घर से निर्मल निकलेगा, तुम कितने निर्मल मारोगे। जोहार सबके। तो ठीक है, भीड़ भाड़ के आवश्यकता ना है, आराम से जगह है, सबसे मिल लेबै, सब अपन लोग लगा। जोहार को है ना। जय झारखंड।